नमस्कार। हमारा नाम मृत्युंजय प्रभाकर है। हम अपने सबके मघी पान चैनल पे एक बार फिर स्वागत कर रही है। हम आज फिर प्रस्तुत है अपने वो नया कविता लेके मघी में, मघी लोगों के लिए, अपन लोग सब। कविता के शीर्षक है डरे की बात ना है। ए भैया पहले सुना, ए भैया पहले सुना, फिर हमर बतिया के ध्यान से गुना। ए भैया पहले सुना, फिर हमर बतिया के ध्यान से गुना। घबराए के ना हो, घबराए के ना हो। अरे जैसन सब बीमारी वैसन इहो बीमारी हो। अरे जैसन सब बीमारी वैसन इहो बीमारी हो। तो सुनलू ना का कहलियो, डरे के ना हो। अरे मर्दे जब पहिलका बेर प्लेगवा अइला हल तो गांव साफ ना हो गइल हल जी। जब पहला बार प्लेगवा अइला हल तो गांव के गांव साफ ना हो गइल हल जी। वही हलवा हेजवा के समय में भी होला हल, और फिर मलेरिया के समय में भी है कि ना। बोलू होला हल ना जी, है कि ना। झूठ बोल रही है। फिर का अब के गो लोग मरा है देख ला। अब के गो लोग मरा है देख ला। हैजा से, प्लेग से, मलेरिया से सब अखिया के सामने नहीं ना हो। एकरे ला कहा ही हो, सुना डरे के बात ना हो। अरे देखा जरा मरे के रहतो वो तो रास्ता चलते ठोकरो लगे से मर जीतो। अरे सुना जरा मरे के रहतो वो तो रास्ता चलते ठोकरो लगे से मर जीतो। है कि ना साधु जी, ठीक कह रही है ना। हमर ना मनवा तो साधु जी से पूछ ला, इनका तो तू अपन माना है। अरे देखा ये तो ऐसा देश हो जहां अभी सर्दी जुकाम से, दिशा मैदान से, मलेरिया बुखार से, डेंगू इन्फ्लुएंजा से हजारों लोग रोजे मर जाओ। एकरा के पास एकर कोनो उपाय हो जी के पास। ऐसे में देखा ये बीमारी नया है कि ना। नयका नयका ज़्यादा जोर मरबे न करा है। नयका में एकरा में कोनो नयका बात है। ए भाई नयका नयका बुतरू, नयका नयका कन्या सब जब इतना अगराइल घुमा है तो ये तो कोरोना है ना जी। दम तो फुलाइए ना देतो। लेकिन घबराए के बात ना हो। का कहलियो, घबराए के बात ना हो। इतना हरियर उपाय तो और कोनो बीमारिया के है ना लो। अरे करे के कोची हो, बस घरे में रहे के हो, हाथ पांव बार बार धोबे के हो, बाहर निकले पे मास्क लगावे के हो, और आदमी हो या औरत सबसे 6 फीट की दूरी बरकरार रखे के हो। सुन लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। बस होशियार रहे के हो, थोड़ा सावधान रहे के हो, अपन और अपना सबके निम्न ध्यान रखे के हो, और घर में रह के सिर्फ आराम ना ना ना, सिर्फ आराम ना, घर के कामों करे के हो। तो सुन लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। बाकी सब ठीक हो, डॉक्टर बिना मास्क हो, मरीज बिना किट हो, जनता बित भूख हो, पुलिस के छूट हो, और बाकी अपन अपन देख ला। तो सुन लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। और जब तक नेताजी कोनो नयका टस्कवा ना देहत हूँ तब तक टीविया पर हिंदू मुसलमान के मैच देखा, दिन रात चलिए रहा। ओकरा रामायण महाभारत के अंतराल में देखा, अब बैठ के अपन अपन कपार पीटा। तो सुन लू ना का कहलियो, डरे के बात एकदम ना हो। बस अपन अपन घर में रहे के हो। अब घरवा में कबड्डी तो खेलबू ना, गाना गोटी, छुआ छुआई, लूडो कैरम, व्यापारी, न तो ताश की गद्दी बैठ के फेटा। अपन जान माल के संभाला। अजी समनमा तोर हो तो संभाले भी तो तोरे न पड़तो। अब सुना, स्टेशन जाहू तो न सुने ला पड़े हो, यात्री अपने सामान की रक्षा खुद करें। बस तो यही बात हो, और कोची कहियो। तोहनी सब खुदे समझदार हा, काम कहलिया ज्यादा समझिया। परिवार और दोस्त यार से बोलत बतियात रहिया। तभी चला ही हो, बाद में मिलबो। बाले बच्चे सब जने घरे में रहिया। तो सुन लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। ये हले हमारे आज के कविता, डरे के बात ना है ना हो। उम्मीद कर रही है कि अपना सबके पसंद अतै, और यदि अपना सबके ये कविता पसंद आवे, हमारे प्रयास पसंद आवे,
तो चैनल के लाइक और सब्सक्राइब करथिन, अपने लोगों के बीच गांव जवार में परिवार में एक शेयर करथिन, फॉरवर्ड करथिन अलग अलग व्हाट्सएप ग्रुप में, ज़्यादा से ज़्यादा लोगों तक पहुँचेथिन। नमस्कार।